अच्छा, तो तू टाटा बाय बाय करे गइल बाबू। हाँ, खाली पढ़े के नाम बाटे आ काम कुछ और ही बाटे। ठीक बा, तू बाबा अब तार देखिए। सुटी ए सुटी अरे कहाँ लइके बारी आओ पढ़ के रहलू ह पढ़लू ह का पढ़लू ह क ख ग अभी आ एबीसीडी लिखो पढ़ मास्टर साहब पढ़ो ना एबीसीडी। अरे बहुत बढ़िया हमारे लइके। मम्मी कहाँ बे? बुलाओ तो मम्मी के जा तो लेकर आओ तो। का हो का कहत जी? का करत रु घरवा हमरा लेके समझ में आवत ओही बार सा के बैठल में। अरे जो होत रही बुझिए पता न कहां के टीसवा रख देले बिया। ये टी साजन बटे गर्मी होता ना बेटा। गाट से हमरा त बुझेबे ना करेला। हां तोरा बांधे नी कि अब के बुझाई। हां कहां गइल? का आई लियो पढ़ के बचिया पूछबे मत करी। का रे पहले ये बताई रहो गइल कहां रहनी हम? घर ने भट्टी पे दारू पिए चल बू। देखी अब का हो गेल तोरा? तोरा वो पूछबे मत करी। अगर हम पूछ देम ना हां पूछ देम कहत तो नहीं मतलब हम ई का करे कोनो दिमागे बात काम नहीं भई। करत। माने कहे के मतलब हम कह देम ना त रहिए का जाई। अब का रह जाई हमारा लेके समझ में का कौन ऐसा पहाड़ तारा पे टूट गेल कि जन बटे रहिए जाई आ लगल डरामा करे जन बटे। कभी पूछत तो कहां गोई रहनी है भट्टी पे दारू पिए चल बू चल ना एक पैक लड़ा लो। अरे जो अपना बढ़िया फुआ लेखा मत होके ठीक ना। जनु करत तरी बड़े बढ़िया करत तरी। अब का भइले वही ना उनकरा सहूर तू सीख ले रह तरी बड़ा उनकर संगे ना। कई झोटा खा लेता है सोच लिह उनकर सहूर सीखत रु तो चल जो। अरे तो लइके लइके के का कहत रही का कहत तरी कहलिया के जाते तुम कर संग मत जल कर जैसे ना बाड़ी वैसा ने बना न दिए हमर लड़की के। अरे तू का बे की बना दी बताइबू तब ना। दूध के धोवल बड़ी औरी का बड़ी का भइला का भइल बे? हां जरा हट बैठ के का सुनत रही तू वैसा ना हो कभी का छछुंगा का भइला बताओ का भइल? खाली नाम बाटे की पढ़ा तरी। हां उ का करत तरी अब का कहवावे पर लागल बानी कह देम तो कहम के मेरी बहिनिया के तो तू करत पढ़ते ना भाई पढ़ल खराब चीज ह। मार बड़का लिखनी करत तरी तू तो जिंदगी भर देख के यही तरह जरलू हमारे जो मत माई बहिन। हां तली सुन ली हाँ, का? गरमा तनी ना तली सुन ली। सुनावा ना काहे कहां का बेटा वरल ह ओकरे बाइक पे बैठ के ऑयली ह टाटा करत रहली हम त काहे कोनी काम से गनी गेटा के त देखत त कहत देखनी त कनी हे भगवानी त उहे हई मुंह बहले रहली ह आ टाटा वो करत ला उहे ने गले लइका आई एने उतर के आइली हबी। हमरा बती पर विश्वास ना होई रबो त कहन के मेरी बहिनी के होइसे ना होइसे कहतिया। तू देखली ह त का माने हम झूठे कहतनी? सही ना झूठे सही सही कइले बानी। सही बोलत रे ना। नइखे विश्वास त कहीं त कहियो देखा दी। चल जब ई बात बता तो कहियो धराइए जे ऐसन थोड़े बात बटे। बड़ा नीमन सहूर सिखतरी बाप रे बाप। आदमी कहां से कैसे पैसा जुटा के एथु क के उनके पढ़ावत लिखावत ताटे आए जाके दूसरे पढ़ाई करतरी बड़ा बढ़िया करतरी। तोरा हमरा बात पे विश्वास लिखो नहीं के विश्वास त ठीक है कहियो मत खराब कर है ना। हां तो हमके त बुझाते रहलबे कि सही बात सच बात में आँच लगाबे करी कतनो बात वही नहीं। का हुला कइला बा सरे कुछ ना है बाबूजी बैठो नानी के होल बाहर रे सुनाता नानी के चैन से ना रह सकल बे जानत लई खब करकरहट कइले रहतिया घर में जन बेटा दिमाग टेंशन रहतटे ऐसा ने आ गल बिया पतो है न दिन भर जब देखत तोनी के पटरी ने खाद के के तर पंडित बा बियाह करा दियो तोनी के जब देखत हुले करत रहत। हां तो तू ही न कइला। हां ए बाबूजी रौरा पनि बेटा हुए के ना पाछ लड़ो हमार घोड़े ना लड़ो समझावेला ना देखत तर छुटू छुटू लड़तिए तो का करी बोला ना बोलत है ल तो बस दी लतवा दी कहू ना हमें साजी देतन जा समारा बियाह कइले बड़ा तो दिमाग खराब जन बेटा करत रहला तू ही न बियाह गरी गरल समधो बन के समझो बन समझो पानी के खाली बैठ के दिन भर जे तू कइले रहत सन हां काम धाम त बाना आ मर्द मेहरारू खाली लड़त रहत तोनी के हैं आ तू छुटू छुटू लड़त बुझत ने को हमारा के तो उहे ना कोनो बात बोलल खाली मरले के बात बतियो तनी बताई ना माता ना बाउर हो गइल बनी कोनो बात कहतिन त खाली जूता चप्पल देखावत रहतनी। तो जूता चप्पल दिखाओ तेरा से कुछ बोल रहा हो तब ना बोल रहा है यही तेरे बोल रहा
तो काहे हाँ? कोनो बात रही त मुंह से ना कम त के करे से कोई बताई ना अरे मैं कोई बात बाटे तो रोबा से कहे जाई हम जाता नहीं बाहर तक कहतम सकी तो काई ना कैसे तार बेटा पर तोई बड़ा से दिन भर खाली हुला करतम सब हां कवन नतिया कहत लो करी घर ना होखेला हाला गुला ना के कटवा के धैले बड़ी लो नाक त कटावे दे हम त हाँ। बाउर होइए गइल बनी बाउर अपन हो गइल लइका के बनी। बोलत नहीं कि खाली जब देखो तब हम ही बाउर रहतनी सुधार जा लो तो आने लोग के काम करी बुढ़ावती में एकदम कान फाड़ के धैले बड़ा लो तहन लो जे खाता खाली बड़ा करत रहे ठीक है बेटे बाप बेटा खाली नरनराए के जगह तरन जा अरे लेके उड़हर जाले भाग जाले ना तो खुदे था लग जाई निमन बात कहत त बड़ा बाउर लागत ताटे हमार का बेटा अरे नइखे एगो देख जा त आदमी बोल देताटे नइखे बर्दाश्त होता औरी का हमार का एथु बाटे जर्मन करे अपन मुंह पिटावस जर्मन करता उन करत ओइसे हमार का मतलब बाटे अरे ननद है आदमी सोचताटे कि मान लो कोनो बात होई तो संगे संगे एहू आदमी के इज्जत जाई औरी का बुझाता कि देही बसता का त हम ही बाउर रहतनी आवा से बरा ई जानिए चाहिए एबार भीड़ तनी नहीं से ना रही है ना एथु होखी भौजी खाना दो खाना ओ जे ना खलु मोटरसाइकिल में बैठ के आवत हमार टाटा करत रहलु हो देखलु हो। अरे अतना भतर रखे के बाटे त मन त काहे ना को बाप ने कह देत कि हमर बियाह क द देखलु कुल हो। तमाशा हम देखनी ई में तो सोची ह कि हम घर में बन त हम कुछ नहीं खी जानतनी कुल हम देखतनी तू का जाके करत रहू बहारवा खाली एगो तहर नाम बाकी पढ़त लिखत है कौन रहल अपन बताई कौन रहल हाँ। अब एतना त नहीं जानतनी कौन नतिया का बेटा रहल चिंती त मरती लतावा का चार के ओकरा के समझलू हैं तार झूठ बोले की आदत हो गई बा झूठ बोलतनी हमर मुंहवा खजुआ तटे के तरह से एथु करतनी तब का तार खजुआ त ही होई तू झूठा ही बोलता रू हां हम झूठ त बोलते बे देखा ढेर भचर करत ढेर अपने के एथु बनत रू कि हम खूब दूध के धोवले बनी देखा झूठ सच मत बोला आवे तो भैया के हम के कहत नहीं भैया से आ हे राम जी होय देखो उल्टे चोर को तवाल के डांटे बाहर लईकी हां हम झूठ बोलतनी त ठीके बाटे झूठ बोलतनी त तारे बार हम था लगा देतनी चिंता मत कर बाप रे बाप है कैसे बिटुइया ऐठत ए दादा हां हमरा के जान कह का डकर तेरे सानी लेकर रोड पले सुनाता जाके अपनी बहिनी से पूछी का डकर तनी मेरा बहनी है के डकर दिया ना उनकर तो बोलिए ना सुनाई अरे हम कहते बानी कि बाप के आया आपके नजर में हम ही गड़ल बानी ठीक ना हमारे बोलिए लौकता हमारे गलतियां लौकता बहिनी के थोड़े ना लौकी तो का बहिनी के बोलल के ना करत सुनी मैं सुन लेनी ओकरा के डांटिया मारिया बोलनी का बाटे अब देखी एक ही बात काहे बार हमरा से कह अच्छा हम बराबर ए है ए अंजलि है ना तो हां का भइल रे कह तारे कि एगो लड़के के गाड़ी पे बैठ के मगर आई मच के आंसू गिरावतरी गिरा द तबे ना भाई मोह में पड़ जाई हन माने ई तो कहत उल्टा सीधा तभी से बोला तारे झूठ झूठ अब करे का कहत कि जन बटे वो झूठ सच बोलत तारी तब तू ये बताव ना कि कौन रहल मोटरसाइकिल वाला जनक मोटरसाइकिल पर से सही से बताइए हमार क्रिया खा के कहियो मोटरसाइकिल पे बैठल लोग ना बैठल लोग मुंह दुपट्टा बांध के हैं केहू के हम खुद गेट पर से देखत तनी सामने के द्वार बाटे हैं तू कैसे आंखें के देखल झूठ बना देता रू हम केहू के बाइक पे आइबे ना कहीं हां बाइक पे आवा चाहे अपन मुंह पिटावा चाहे कुछ करो ऐसे हमर नहीं के मतलब एगो ना बर्दाश्त भइल त कह देनी लेकिन गोड़ लागत नहीं आज की बात हम बीच में ना पड़ब अरे भाई खुदे भाग परा जब उड़हर जब त खुदे था लागे फिर बोलत दिया हंड संड जन बटे ए मैंने उल्टा सीधा अपने तभी घर से के जन बोला बटे मेटल दबावे जाला त ई पूरा सुन गावत दिया गोइठा लेखा लेके उड़हर जब हम छुपवले रही चुपावले रही तारा बुझाते लेके कि हम का कहतनी या का करतनी कहत का बानी बताई ना कौन बाउर कहतनी डांटतनी बोलतनी त अरे कौन भाई हम गलती कर देतनी आके समझा दो जब आता नहीं समझे वाला बारी समझदार रहती त इहे करती जाके बाहर बाय बाय टाटा करती ई ठीक कहते रे बुचिया हां झूठ बोला तारे बुचिया के त आंसू देख लियनी त मोह माया में पड़ गईनी अब हमारी बात की का वैल्यू बाटे कुछ नहीं के जौन बाड़ी तौन बहिन बाड़ी जौन बाड़न तौन भैया बाड़ हम कुछ हम भाड़ में गईनी अब यहाँ तो ओकर फैसला बाबूजी करल न बाबूजी से कहा है कि बहेसन ऐसन बात बिया उ समझत बुझत उनको लड़की और है फैसला या पड़ अरे तू जो बुची जो